लोग कहेला कि सास पतोह के लड़ाई तो हर घर के कहानी हो गइल बा। बाकी रे कहानी में सबसे बेगुनाह के बा? मर्द। हाँ, उहे मर्द जे सास पतोह के लड़ाई के बीच फसल बा। माई के आंख के लोर तो मर्द के आंसू बन जाला और पत्नी के गुस्सा मर्द के ही सीना पर उतर जाला। मर्द दिन भर कमाए के चिंता में रहेला और रात में सुकून के जगह ओकरा सवाल मिलेला, तो माई के साथे रहबा कि हमरा साथे। अब बेचारा मर्द कैसे समझाओ कि ओकर दिल के तो दो टुकड़ा हो चुकल बा। एक तरफ जन्म देवे वाली माई बाड़ी तो दूसरा तरफ जीवन देवे वाली मेहरानी। लोग तो तमाशा देखेला, बाकी मर्द के चुप्पी में लहू बहेला। एक बात याद रखियो कि सास पतोह के लड़ाई में हार सिर्फ मर्द के होला। मर्द दोनों ओर से जाला।